कइसे जी, ओ दिन के खजाना ल कोन मेर गड़ियाय हच? खजाना? ओला ना, वो बारी के कोंटा म दबाय हंव। त कब खनबो? अभी नी खनन ओला। जब समय म हमर कर खाए पिए बर काहीं नी रही ना, तेन समय म ओला खनबो। सकल से भिखमंगा खानदान के लगथे मन, अउ खजाना राखेन किथे। रखे हुई डोकरा बीएसपी नौकरी म रहिस हे। अउ सुन, डौकी जात हरत, ककरो में लपर लपर मत मारबे, नहीं खन कोड़ के लेग जी दूसर ह। हमरे से लोग लइका मन के काम आही का भाई? अरे मोर ग्रैंडफादर। कई रोगहा पूरा का कहिथे, चपक डर रहिस हे। अउ का गेंद ला फाड़र करत हस बे? हाँ, गेंद ला फाड़र नहीं कहत हंव गा। Grandfather, you are my grandfather, you are my grandmother. हाँ, सारे का गारी बकथस रे? अरे बकत नहीं हंव गा। बबा ल ना इंग्लिश में ग्रैंडफादर किथे। जाने मोर बबा अउ बाबी। ये तोर भाभी हे साले। अरे डोकरी दाई हे गा, जैसे ममा के डौकी मामी, काका के डौकी काकी, वैसने बबा के डौकी बाबी। कैसे बाबी? तैं रोगहा। का का गोठियाथस, हट, मोला जान दे। साले गंवार। वैसे कैसे गा तुमन डोकरी दुनों काय बारी म गाड़े हन कि गोठियात रहे हो अकेला अकेला? जेने चीज के डर रहिस तेने हुइच गा। अरे त दूसर ह त नहीं जाने, घरे के आदमी जाने हे। तोर नाती हर मोला नहीं बताबे कोन जगह गाड़े चल। तोर कार बता रे साले लफंगा। खन कोड़ डरबे त रोती लेके अपन दोस्त मन कर पार्टी कर डरबे। मोला तोर ऊपर विश्वास ही नहीं है। मोर ऊपर विश्वास नहीं है? मैं तोर दुलरवा नाती हंव गा, तोर लाडला। लाडला? कहाँ का लाडला? कोन किथे लाडला हरस? वो सब किथे, घर के मन, बाहर के मन घला किथे। अरे सब झूठ बोलथे बेटा, सब लबारी मारथे। ऐसे भी ते फोकट पैदा होय, ते खैता है। ए, मोर कोनो मया नहीं करे, फोकट पैदा होय किथे दादा। साले नौटंकी, बतात हंव, सुन। नींबू के तरी म हवय, कोनो ल झन बताबे अउ। नहीं बताओं गा, मोर का मिलही बता के? ले, मैं चलत हंव बाबा। कोनो ल मत बताबे। अरे नहीं बताओं ना गा। ले मैं जात हंव ग्रैंडफादर। खनबे खुनाबे झन बे। हाँ ना यार। खजाना। ए साले मेर का करस? कहीं सुनिस थोड़े? सुनही तब हो का जानी साले जकला ह। बाबू, बाबू। अरे साले, फेर एक झन नौटंकी आगे। ओ खन के दबिया हे तेला महूं ल बता न गा, ओ टुरा ल बता हे तेला महूं ल बता न। ये साले मन पूरा ओला खन खन के बर्बाद करही। बता न गा। साले। बाबू खने बर नहीं कहे यार, कैसे करंव? लेकिन मैं थोड़े ओकर बात ला मानथंव। ना, मैं तो ए नींबू के पेड़, एकरे तरी गाड़े होही। लेकिन हमर बारी में तो तीन चार ठन नींबू हे, पता नहीं बबा कौन से नींबू के तरी गाड़े हे। सब ला खन खन के देखे लगी। ए साले फिर कहाँ लागे? दद्दू, काय करत हस गा? ए तो छोटे सेमी उमी मन ला देखत हंव, फरे धन नहीं, घूमत हंव बारी में। भैया रुक ना, रुक ना गा, एक ही सेकंड रुक ना गा। रुक ना भैया, एक कनिक गा। का हो गए? भैया, बबा खजाना लुकाए तेन महूं ल बता ना गा, तोला बताइस तेला। अरे साले कहाँ जान रही सुन रही गा। अबे तैं रुक, तैं 2 रुपया धर अउ जा खाऊ खा। मैं नहीं धरा, मोला बता, मैं नहीं जानों, बता। साले तैं रो चाहे गा, तोला नहीं बता रे, जा भाई गए। भैया नड्डा खाबे? साले लालच देवत हस मोला, चल बा। ते जेन कहिबे ना तेन खवाहूं भैया। ओ बबा बताइस ना तेन महूं ल बता ना गा। का खवाबे बे? भात खाबे? खई खाबे? त तोला का चाहिए भैया? मोला तो एक झन डौकी बस चाहिए बे। ले ता। साले तो सत्यानाश है। दद्दू, चाय पीबे दद्दू? जा भगवान जा, बना के ला। ठीक है, ठीक है। अच्छा बनाबे हो। अरे दिमाग खराब कर दे। दद्दू, चाय। डरवाथा साले। अच्छा। का पैक बनाए वाला हम लाज बे। सुन, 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 रख, रख। पानी पीता, पहली पानी ला। ठीक है दद्दू। नींद के गोली। दद्दू, पानी। भाई के मोर मूड नहीं है, मैं इसने चाय पी, रख, रख, रख। हाँ, चाय पी, हाँ, चाय पी छोटे। बने लागत रे चाय ह? बने हे भैया, बने हे। लेकिन चारों नींबू म के कौन से नींबू मेर गड़िया हे डोकरा? वो बारी के कोंटा म दबाए हंव। कोंटा? मतलब इहीच निमो म गड़े होही। एक बार एक खजाना हाथ आ जाए, त फिर ये साला डोकरा के झोपड़ी छोड़ के ना शहर में एक ठन हवेली बनाहां अउ एलपीडब्ल्यू कार में घूमहां। एलपीडब्ल्यू नहीं बेटा, बीएमडब्ल्यू। अरे हाँ बे, उही मा। साले तोला कोन कहे रिहिस खने बर रे? मना करे रहेंव ना तोला। तैं मना करबे, मैं मान जाहां? मैं खनांव, कोड़ांव, लेगांव, बेचांव, उससे आपको क्या? साला, मेरे को क्या? समय आने पे खनता, तुम लोग का काम आता वो। मोर का कांदा काम आता? जिंदगी में कुछ देच अपन से? का नहीं दिया हूँ रे, तेरे को जन्म दिया हूँ, तू मेरे को ये दिन दिखा रहा है, ऐसे में कैसे चलही घर ह रे? वाह देवैया, चड्डी मांगे त चिरहा ल दे देस, चप्पल मांगे त टूटहा ल दे देस, अउ भारी दिया हूँ कहात। गरीब आदमी हन रे बेटा, कहाँ बिसातेन रे दुनिया भर के चोचला रे। त एला नी खने रहितेस। एला का कांदा खनही? ये सब मोह माया है। अरे डोकरा सटिया गे कथे, चल ओती, मोला खनन दे। मत खन, मत खन केहेंव साले विश्वासघाती। खन दे, निकल जा मोर घर से। मैं का निकालबे, मैं खुद अइसना झोपड़ी में नहीं रहंव। आज के बाद अपन मुंह मत दिखाबे मोला, मोर जायदाद में तोर कोई हिस्सा नहीं है। अरे कुछ में हिस्सा नहीं चाहिए मोला, मैं बस दिही भर ला खनहां। खन ले अउ लेग जा झोला में भर के। जा ओती, नहीं हकरा दहां मैं। तैं मोला का मारबे रे साले, मैं खुद तोला मारहां। अरे डोकरा, एक मैं नहीं मारों जाने, चल निकल। अब मोला अमीर बने से कोई नहीं रोक सकय। जिमी कांदा? फेर जिमी कांदा? डोकरा मोला उल्लू बना दिस का यार? खजाना कथे एती बर तो पूरा जिमी कांदा निकलत हे। तोला का लगिस, खजाना हे जगह? खजाना नहीं है त का हरे गा? साला तोर बाप पुरखा के मन कभू खजाना देखे हवय? तुमन ह तो ओ दिन गोठियात रहेव खजाना कहिके। अबे साले गधा, बात ला पूरा सुन लेतेस। दरअसल बात ऐसे होइस, थोड़ा सा पीछे जा। अबे फ्लैशबैक में जा। अच्छा। डोकरी दाई, ददा के दाई, सुन ले तैं ह। कइसे डोकरा जानू, मोला अब गिफ्ट उफ्ट नहीं देवच? तो लाज लागथे डोकरी, यहाँ बुढ़ा गेच अउ गिफ्ट मांगथस तैं ह। वैसे भी तोला ओतका सब कुछ धरा, तोला कम परत हो। बात तो ऐसे करत हे, जना मना सब खजाना मुही ल धरा दे हस। खजाना? खजाना कहिथस? खजाना काला कहिथे, बता मोला। काला कही? सोन चांदी ला त कहिथे। असली खजाना तो हरे पगली, जेन प्राकृतिक हमन ला देथे, जैसे फल फूल, साग सब्जी, ये सब चीज, हवा पानी, खात पियत हन, तेने तो खजाना हे, वो का हरे? हाँ, सही कहत हस जी। कइसे जी, ओ दिन के खजाना ल कोन मेर गड़िया हस? ओला ना, वो बारी के कोंटा म दबाए हूँ। त कब खनबो? अभी नहीं खनन ओला। जब समय म हमर कर खाए पिए बर कहीं नहीं रही ना, तेन समय म ओला खनबो। समझ आई? साले का कर? ये बांटी अतका बड़ बड़ म खन दे साले, का काम आही ये? ले ना का, साग उग रांध के खाबो, घरे में तो काम आही ओकर। या, तोला मैं बेदखल कर दे हूँ ना, तोर मोर बोल चाल बंद हे। बता दे हूँ मैं। अरे अपन लोग लइका ल कोन बैर करथे गा? हाँ, चल बे, भाग ओती। मोला निकाल देबे त मैं कैसे जीहां, कहाँ जाहां गा? एक कांदा ल धर, निकल। लेग जन गा, अब मैं का करहां, कैसे जिंदगी बिताहां? आबे मत साले घर डहर, नहीं तो टंगिया म काट के फेंक दंव। दोनों डहर ले गए। हट रे साले कांदा, अउ जिमी खजवाए।